मन पहुंच गे। शिव जी देखिस, कथे, "आव, आव, संत मन आव।" हाँ। शिव जी आशीर्वाद देत आंखी मुंदे हे, "सुखी भवा, आनंद रहो।" वो लइका ल कथे, "ई कर सूत जा रे, डंडा सरन किहिस।" वो लइका सूत गे गा। हाँ, शिव जी आशीर्वाद देत हे, "चिरंजीव हो," किहिस शिव जी ह। "आंखी ला तो उघार, मुंदेच रथस," किहिस। बट ले आंखी ल उघार के देखथे त लइका सूते हे। "ये कोन हे जी?" "अब ते त आशीर्वाद दे हस महाराज, चिरंजीव हो कहिके।" "कइसे?" "अब 5 साल बर एकर ददा ल दे रहे एला, 1 महीना बांचे हे तहन मरही। अब ते कहे हस चिरंजीव हो कहिके, ये लइका ल तोर कर छोड़त हन, अब मरही त मर्डर केस में ते फंसबे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "मैं बोले हों ना चिरंजीव हो कहिके, ले कइसे मरही तेल महूं देखथों। रेहे रा रे इंहचे," किहिस ओ लइका ल। "हव बाबा, रहूं, कहां जाहूं?" कैलाश में सेवा करत हे शंकर जी के, पूजा पाठ करते करते 1 महीना बीत गे, 5 साल पूरा हो गे गा। अउ 5 साल पूरा होइस नी, तब यमराज भैंसा म चघ के आइस ददा। त गा, भैंसा म चघ के आवन लागे यम राजा। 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 भैंसा म चघ के आथे। हाँ। मरइया आदमी लेगथे नी जीव ला, ते भैंसा म चघ के आथे। त अउ मरइया देखथे कथे ओला, अउ देखथे त नटनिट नटनट करथे। कई झन कथे नी, "चंद्रमा लग गे।" चंद्रमा नी लगे, वो फिलिम देखत हे ओला। हे नी, जतका कुकर्म करे सब ल भगवान देखाथे। ये देख ले, अइसे अइसे करे हस, अउ तोला लेगे बर आए हंव मैं। कइसे? ये दुनिया में जतका चरित्र करे ते सब ल देखथे, वो कोनो ल नी देखे, केवल उही ल देखथे। त मरथे तेकर कर आथे। एक झन लइका अब्बड़ पढ़े रहय गा, ग्रेजुएट, कोनो आवेदन बनाए त ओकरे कर बनवाए। अब वो लइका के मौत के समय आ गे, दिनमान, हाँ, 11 बज के 5 मिनट में ओकर मरना रहय त पहुंच गे यमराज ह। 5 मिनट पहिली यमराज ल देखिस, वो लइका पांव परे लग गे, "प्रणाम।" "ते कोन अस महाराज?" कथे, "मैं यम हे हम," किहिस ओ। "मैं यमराज हूं।" "त काबर आए?" "तोर जीव लेगे बर।" "त कतका जुवान बांचे हे मरे बर?" "5 मिनट बांचे हे बेटा।" "अब 5 मिनट बांचे हे ना महाराज, बइठ, तोर बर मैं चाय बनात हंव," किहिस ओ मरइया ह। कोनो मरथे ते उसने करथे का? वो तो रोना राही शुरू हो जाथे। लेकिन वो लइका का कहत हे, "अब मरना तो हे महाराज, अउ ते जीव लेगे बर आए हस, 5 मिनट बांचे हे, त एक काम कर, मैं तोर बर चाय बनात हंव," किहिस। वो तो पढ़े लिखे। यमराज कथे, "अरे, आन दिन जीव लेगे ल जाथंव त मोला कुकुर नी पूछे। अहीं सब रोना राही में, अब ये लइका चाय बना, ले ले बना बेटा," किहिस। वो तो गैस के जमाना हे गा, सर्र के गैस बार दिस, नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय। एती ल देख ना, समझबे त तो चाहा कइसे बनाथे ते। अब ई तो बात हे, तुहा मन जादा बनात हो चाहा ला। कड़ी मीठी चाय, नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय पत्ती, थोरको उपनाल धरे, उठा दे, हला दे, फेर मढ़ा दे। अइसे टोंटी वाला केटली अइसे, अउ ढारिस गा, अउ कड़ी मीठी चाय, ओकरो बर, वो जीव लेगइया बर, अउ जीव छुटइया बर, दोनों झन बर बनई चाहा, अउ यमराज के चाहा में चार पांच ठन नींद के गोली डार दिस वा। नींद गोली ला चार पांच ठन डार दिस, अउ चार पांच ठन नींद के गोली डार के लानिस गा यमराज करा। यमराज ला दिस, पीस गा, सन के चघ गे माथा में। यमराज कथे, "जोरदार चाय बनाए हस बेटा, आज तक मोला कोनो पानी नी पूछे रे, अब ते चाय पिया दे।" सन के नशा चघ गे ददा, वो तो नींद के गोली हे। "2 मिनट मोला आराम करन दे बेटा," किहिस। हाँ, आँखी ल मूंद दिस गा, उही तो चाहत रहय वो। जइसे आँखी ल मूंदिस हे, वो टूरा हा, वो मरे वाला डायरी ल निकाल डारिस, खाता बही ला, अउ सबले ऊपर में ओकरे नाव रहय, 11 बज के 5 मिनट में मरना हे, ओला सफेदा पोत दिस अपन नाव ला, अउ सबले लिस्ट अब आखिरी में अपन नाव लिख दिस। हाँ, 11 बज के 5 मिनट रही, तेला 11 बज के 10 मिनट कर दिस। अउ सबले आखिरी में ओकर नाव लिख दिस। वो तो यमराज ए गा, 2 मिनट के आँखी मूंदी झम ले, हाँ, खुश हो गे यमराज, "बेटा, हाँ, मोला चाय पियाए, 2 मिनट मोला आराम करवा दे रे, मोर ते सेवा करे, हैं? अउ ऊपर में लिस्ट म तोर नाम हे बेटा, अउ ऊपर डहर ले पढ़हूं, त ते मर जबे, तेकर ले अब लिस्ट ल तरी डहर ले पढ़हूं," किहिस। "ऊपर डहर ले नी पढ़हूं, अब तरी डहर ले पढ़हूं।" वो टूरा कथे, "हाँ, हाँ, हाँ, ऊपर डहर ले पढ़।" "त ऊपर में तोर नाम हे जी, मैं ओला सफेदा पोत देंव महाराज, अउ तरी मोर नाम लिख देंव।" "दोकहा, नींद के गोली ल डारबे तहन मरे से बांच जबे? ते कहाँ चोरा, तोर मरना च हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, तब 12 उपाय कर लेते हैं, मरे के समय आ गे ना, त जहां भी रबे तोर मरना च हे रे भाई, मृत्यु सबले बड़े सत्य हे ये। लेकिन शिव जी कर पहुंचिस ओ लइका, देखिस भैंसा वाला ल गा, "ये बाबा, ये बाबा।" कथे, "काय रे?" "वाह, भैंसा म आवत हे गा, शंकर जी समझ गे, बस एकरे काल हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, मोर पाछू म खड़े हो जा। चल, पाछू म खड़े हो गे। यमराज अइस अउ प्रणाम करिस, प्रणाम महाराज। कइसे आए जी? वाह, 5 साल बर लइका ल दे रहे ते इंचे हावे, ओकर 5 साल पूर गे महाराज। हव, तब ओकर जीव लेगे बर आए हंव। शिव जी कथे, वो नी जाय, इंचे रही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिही 5 साल बर दे हस गा, त मिही तो कहत हों जी, इहां रही कहिके। वाह, मृत्यु सबले बड़े सत्य हे भाई, हे नी? अउ 5 साल पूर गे, अब मैं जीव लेके रहूं, मैं काल हों किहिस गा। शिव जी खड़े हो गे अउ त्रिशूल ल धर के खड़े हो गे। ते काल अस ना, हां, तोर बर मैं महाकाल बनांव, अभी तोरे म लिस्ट म नाम लिखा जाही कि। यमराज कथे, ले ओकर नाम लिस्ट ल काट देथंव महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 साल बर लइका रहिस, तेला अजर अमर बना दिस भगवान। हां, उही लइका के नाम मार्कंडे ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया प्रलय होथे तेला देखथे, मार्कंडे पुराण लिखिस हो। ए दे, शिव जी के प्रिय चेला हो गे, ओकर नाम मार्कंडे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काल के घलोक महाकाल हे भोलेनाथ महाराज, मरइया ल बचा दिही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण गे हे अउ शिव जी कर आराधना करे लग गे, मोर मरना काकर हाथ में हे महाराज? अरे शिव जी कथे, बेटा, दुनिया के मन सब पूजा करत ते मन हा जिए बर पूजा करथे, अउ ते मरे बर पूछे बर आए हस रे, बता देना गा, काकर हाथ में मरहूं। तब ओतके जुवार डेरी हाथ में एक ठन धनुष ला टांगे रहय शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष ला, अउ धनुष ला टांगे हे तब बता न महाराज, काकर हाथ में मरहूं? शिव जी कथे, ए धनुष ला देखत हस रे? कथे, हव। ये धनुष ला जे टोरही ते तोला मारही रे, कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धनुष ला जे टोर दिही ना, उही तोला मारही किहिस। रावण अट्टहास करे लग गे गा। डेरी हाथ में टांगे रहय शंकर जी। ये धनुष ला टोरही ते मोला मारही महाराज। हांसिस नी, शिव जी ओकर हांसी समझ गे, रावण, ते कहत होबे साधारण धनुष हे कहिके। कइसे? एकर वजन कतका हे जानथस? एक धरती के वजन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक पृथ्वी के वजन हे धनुष हा। अइसे किहिस त तो रावण अउ हांसे लग गे। कइसे? ये धनुष के वजन एक पृथ्वी के महाराज, अउ एला टोरही ते मोला मारही? कथे, हव, तालवा जलवा गांव टेटकू बैसाखू थोरे टोरही एला। कइसे? जेकर में सामर्थ रही ये धरती के वजन ल उठाए के, उही टोरही, तालवा जलवा नी टोरे सकय। मारही त मोला बनेच आदमी मारही। तब एक काम कर न महाराज, कइसे? ये धनुष ल टोरही ते मोला मारही ना? हव, त ये धनुष ल मोला दे दे। त एला का करबे रे? त तिही त कथस गा, टोरही ते मोला मारही कहिके, एला लेके हमर पिछोत में राखे रबो। अब ये धनुष ल टोरही त आवाज करही, नानचन संदेवा ल टोरबे त पट ले बाजथे। अब अतका बड़ धनुष हे, टूटही त आवाज नी करही गा? अब आवाज करही तहान ओ टोरइया सन झगरा करहूं मैं। हव, काबर शिव जी के धनुष ल टोरे कही। हव, अउ टोरइया तीन चार रहा पट दिही, तहान प्राण छूट जही कहा। शिव जी कथे, अतका मरना ल अतका सरल समझ गे हस रे, कब मृत्यु आही ते खुद नी जानस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भाई समय ओकर हे, कतका जुवार आही तेला तोला बता कही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त धनुष ल दे देते महाराज, ले, लेग जा, जा। फेर देख, एला कोनो जगह मढ़ाबे मत, जहां रखना हे उंहचेच मढ़ाबे। अब मढ़ा पारे त एकर वजन तीन पृथ्वी के हो जाही, तीन धरती के। अब तीन धरती के वजन होय नी, तहन तोर बबा नी सके उठाए ल एला। एकर वजन बाढ़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, रावण कथे, "दे न गा, लेग जाहूं" कि धरिस रावण। हव, हे नी, धनुष ला, अउ तरबतर पसीना म चले जात हे। त गा, एक एक धरती के वजन हे धनुष। अउ धनुष ला धर के रावण लंका डहर रेंगे ल धरिस नी, त देवता मन के आसन डोले लग गे। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये डोलाथे जी, ये दे हालाथे ना। हाँ, हाँ, अब अभी उझारिस हे वो। अब समझ गे, अइसे करे, हमला का करना हे दाई? आय हे ते हे भजे, अइसे कहे। वो फोहा वोहा नी मिले होही वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, सब ला ताली बजाना, जहाँ भी बैठो, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, अरे आए हन ते ओकरे बर आए हन भाई, भजन करे बर। अब बड़ा कृपा, अतका गर्मी, कइसे? अतका साटेजी जगह ते में आके आप मन हा समय प्रदान करत हव, ये सब ले बड़े सौभाग्य हे। हव, इही तो मानव तर के सार हे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रावण चले लग गे, आसन डोले लग गे देवता मन के। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। आसन डोले लग गे, इंद्र देवता कथे, "काबर डोलत हे। वाह, शंकर जी धनुष ला रावण ला दे दे हे भइया। अउ अगर लंका लेके जाही रावण ओ धनुष ला ना, त लीला बिगड़ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र देवता कथे, "अहू शंकर जी बड़ विचित्र हे जी, जेला पाथे तेला देथे, गांजा मांजा ल पिए रथे, जेला पाथे तेला दे देथे।" ता शिव जी चिलम नानमुन नहीं, चोरिया सन चिलम, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत हे। ओकरे आजकल डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, त उंकर चिलम हा बने नी भई, ये दे टीचर चिलम। नानचन गांजा न होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे। जे करे धुकुर पुकुर, ओला खाए कोलिहा कुकुर। जे देखे सपट के, ओ मरे हपट के। बम बम कही, सरर सरर तिरही, अस कसे खाथे, अबक तबक मर जही कारे कहे। अउ कार पीथस गा कबे त, वाह, शंकर जी के प्रसाद हे त नी पीबो, त शंकर जी तो वहाँ डेमो करान ला पी दिस। चल न मुसवा दई ल घोर के पिया देथन तो। अरे मरइया पीबे त बाँचबे, कइसे? नशा से मुक्ति पाओ। नशा, हाँ, जीवन में अतका अग्रसर हो गे हे, त हर जीवन ल बिगाड़त हे। हाँ, जवान लड़का मन ल देख, हे नी? आँखी खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे, छोकरी नी मिलत हे। मानव तन पाए तोला जोड़ी नी मिलिस, का मतलब हे? पशु पक्षी के जोड़ी, कुकुर के कुतरी, कुकरा के कुकरी, बोकरा के बोकरी, सुरा के सुरी। कइसे? वो सुरा ल गए गुजरे हो गे। मानव तन पाके तोला कोनो पसंद नी करिस, का मतलब हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? अरे अइसे शरीर ल बना के राख, अउ करिया गोरिया सब ल बनाए भगवान, हमर भगवाने करिया हे, हमन कइसे रहबो? हे नी? त गा कृष्ण जी हा, शिव जी हा, राम जी हे, सांवरापना हे, अउ सबले ज्यादा सुंदर हमर भारतवर्ष के मन। दूसरा देश के मन ला देखबे ना, अफ्रीका के मन ला फक फक ले पंर्रा, वो चुंदी तक सरकारी बरहा सही पंर्रा, वो नी सुहाय ढेसरा मछरी सही, ढेसरा मछरी में खून नी रहय, तइसने ओमन। हाँ, वेस्ट इंडीज के मन आथे, ओमन ला देखबे त बिरबिटा करिया, वो दांत भर अंजोर हे, तहन अंधियारे चे। सबले ज्यादा हमर भारतवर्ष के मन सुंदर, न ज्यादा गोरा नइ अन, न ज्यादा काला नइ अन, सांवरापना। त गा, हमर भगवाने च करिया हे। त गा, मेरे सांवरे सलोने प्रभु जी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। मेरे सांवरे सलोने प्रभु जी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। मेरे सांवले सलोने प्रभु जी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। मेरे सांवरे सलोने गुरु जी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। तेरा जलवा कहाँ पर नहीं है, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। तेरा जलवा कहाँ पर नहीं है, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। मेरे सांवले सलोने प्रभु जी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। मेरे सांवरे सलोने गुरु जी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे तो नशा से मुक्ति पाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा ल त्यागव। ए दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण धर के धनुष ल जात हे किहिस ना, ये बड़ विचित्र होगे जी, लीला बिगड़ जही। अगर रावण ह धनुष ल धर के चल दिही ना, त रावण के मरना दुर्लभ हे। तब कइसे? चलो ब्रह्मा जी कर जाबोन किहिन। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचे लग गे। ब्रह्मा लोग लइका बनात रहय। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाय। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दई के पेट में आही कहे। दई के पेट में आथे का? धुनटेका पार में ददा के पेट में आय। ओकर बबा नइ बांचे, मरिच जाही। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम। हव, एके झन आज तक गर्भवती हो हे, एक झन छोकरा। वो भागवत कथा के प्रसंग। कइसे? ईवरनाथ राजा, अब ये कोन हे? राम मन के पुरखा हे, दशरथ मन के। कइसे? गलती कर पारिस, पहिली जग लइका होय, जग करे त पुत्र आय। कइसे? त पति पत्नी दोनों झन यज्ञ करत रहिन पुत्र कामना से, अउ जग करत रहिन त रात के अग्निदेव प्रकट होगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा जग स्थल में सुते हे अउ रानी महल चल दिस, अउ गुरुजी सुते रहय वशिष्ठ ह, ईवरनाथ राजा, युवनाश्व कथे, भागवत कथा के प्रसंग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब तो भागवत कथा में वो तो कथे माथे कथा हे गा, काला समझबे अउ ज्यादा ला। पहिली दिन, हे नी, सुखदेव जनम, दूसरा दिन परीक्षित जनम, तीसरा दिन, हे नी, हाँ, महाभारत शुरू होगे, हाँ, पांचवा दिन रुक्मणी बिहाव, छठवां दिन सुदामा चरित्र, तहन चढ़ौतरी, होगे भागवत। वो तो साधारण कोनो, वो तो रटे बटे वाला बात। भागवत ह अब्बड़ हे त ओमे अउ कथा नइ हे? नइ हे? कइसे मुड़ी ल हलाथस? ये भागवत कथा के प्रसंग में बोलत हंव, ते ह, हे नी, ईवरनाथ राजा अउ यज्ञ करत रहिस, रघुवंशी राजा हे, अउ जग करत रहा त पति पत्नी दोनों झन जग करिन। रानी रात के सुते ल घर में चल दिस, राजा उकर जग स्थल में सुते हे। आधा रात के प्रगट होइस अग्निदेव, लोटा में पानी धर के, "ए ले गुरुजी," कथे, "प्रभु, एला रानी ल पिया देबे तहन गर्भवती हो जाही, ओकरे बर यज्ञ करत हंव।" "ले ठीक हे महाराज।" वो लोटा के जल ला तोप दिस पतरी में, अउ महात्मा सुत गे। राजा उसनिंदा में उही लोटा के पानी ल राजा पी दिस। कई झन उसनिंदा में पिए के आदत नइ रथे गा पानी, अउ खटिया खाल्हे नान देवो पानी, आँखी मुंदाच रही, टमाटुमरा के पीही अउ सुत जाथे। हव, त इसने राजा के आदत रहिसे, रानी पिए रहितिस ते पानी ला राजा पी दिस। अब बिहनिया उठ के नहाय ल चल दिस। अइस रानी राजा नहा खोर के पूजा पाठ करे ना, त गुरुजी कथे, "ए साधु," कथे, "काय महाराज?" "ए लोटा के पानी ते रानी ल दे, पीही।" जाके देखथे त उहाँ पानी नइ हे। "महाराज, एमे त पानी नइ हे।" "कइसे नइ हे?" उल्टा दिस लोटा ल। "ए देख ले महाराज।" गुस्सा गे महात्मा, "अरे, हम पुत्र कामना से जग कर रहे थे, ए लोटा के पानी ल कोन पिए हो?" राजा कथे, "सुतनिंदा में ही पी डारे हंव," कथे, "महाराज।" गुस्सा गे महात्मा, "पुत्र कामना से जग करत रहे, रानी पिए रहितिस ते गर्भवती हो रहितिस, ते पी दे, जा गर्भवती हो जा," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो राजा कथे, "ते कइसे गोठियाथस महाराज? अरे माता मन के करम हे गर्भवती होना, हे नी? अब मैं कइसे?" कथे, "दवाई जेला खाही तेला असर होही। अब दूसरा ल मलेरिया हे, दूसरा खाही त रिएक्शन नइ हो जाही वो? कइसे? त कइसे करों महाराज? कोई तो कैंसर वैंसर वाला दवाई च नइ हे, त कइसे करों?" "9 महीना पुरही त बलाबे।" तमाशा खतम करके अउ साधु उठिस अउ रेंगते रेंगिस। महात्मा ल कथे, "ए हा सेठिया गे डोकरा, कोनो पुरुष कोनो गर्भवती होही, लेकिन भगवान के प्रसाद हे ना।" समय बीते लग गे, 1 महीना, 2 महीना, आई, ये कइसे हे दाई? राजा के पेट ह बाढ़त हे गा। हव, अउ गली में रेंगे राजा ह ना, त गांव के मन कहाय, "अई राजा जग करिस ते फायदा करे हे बहिनी।" वो का फायदा करे हे तेला वो जानही बिचारा। कइसे? अब 1 महीना ले वो बंगाली बन गे, काबर? एको कनी ढीला ढाला रथे। 2 महीना होइस तभो, हाँ, टांट मांट खुसर गे। अब 3 महीना होइस तब बंगाली थोरे बाढ़ही वो। पेट ह बाढ़त, राजा ल बड़ा सजा होगे, बस गुरुजी कहे रहिस तइसनेच होगे ददा। हे नी, राजा कछेरी वछेरी जाना बंद होगे। 3 महीना दंगदंगा घूमे राजा, खोली में रहे रहा। रानी रंग रंग के रांधे ओकर बर, रखिया बरी, मुनगा, "लेन खा ले महाराज।" "नी खावंव, मोला बस्साथे ते।" त गर्भवती रथे तेला भुंजवा उंजवा बस्साथे। रंग रंग के रांधही, रखिया बरी मुनगा, ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन हे। अपन खाय ल धरही त ओ कही, हमर गांव डहर हवे ती झेलत हो तेला हमन का जान। कइसे? 7 महीना म सधोरी, सधोरी खवाथे नी? हाँ, अब ये छोकरा हे तेला सधोरा थोरे खवाही ददा। गड़बड़ होगे, राजा 7 महीना होगे, 8 महीना रानी मनाय, "खा ले महाराज," कथे, "नी खावंव, मोला नी सुहाय।" "काजू किशमिश खाबे वो?" "हाँ, हाँ।" "सेव नानो?" "निही।" "केरा खाबे?" "हाँ, हाँ।" "त का खाबे?" "छुही।" छुही अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती माता मन। हव, गर्भवती रथे ते मन हा, ओ अमली, ओ चिचोल बीजा ल निकाल दिही अउ मिर्चा ल बुक के एक थारी भात ला ओकरे संग धमका देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वभाव हरे वहा। राजा ल बड़ा दुख होगे। 8 महीना, 9 महीना, तब राजा भगवान कर बइठ गे, "मालिक, एक ले दू भाग कइसे होहूं, मोर प्राण ल बचा दे, कृपा कर देते," कहिके भगवान ल आराधना करे लग गे। तग सबके बनौता बना दे, मोरो ला बना देते राम। सबके बनौता बना दे, मोरो ला बना देते राम। सबके बनौता बना दे, मोरो ला बना देते राम। सबके बनौता बना दे, मोरो ला बना सब ला गाना हे दाई ददा। अभी राजा दुख परे हे, हम मन कोई ना कोई कारण से दुखी हन। कइसे? वो दुख के निवारण हो जाए, सब ला ताली बजाना हे। सबके बनौता बना दे, मोरो ला बना देते राम। सबके बनौता बना दे, मोरो ला बना देते राम। हे दया धाम सबके, हे दया धाम। सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा सन। करे सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा सन। करे सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा सन। करे सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा सन। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नइ आवे तोर रंग ढंग। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नइ आवे तोर रंग ढंग। दुखिया के कुटिया म झांके, सबरी के कुटिया म झांके, कभू मोरो घर आ जते राम। हे दया धाम सबके। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अश्वनी कुमार मन प्रकट होगे। ये देवलोक के डॉक्टर हे अश्वनी कुमार। ये काकर बेटा हे? सूर्य देवता के। सूर्य देवता के तीन झन पत्नी, संज्ञा गर्भ से शनिदेव, छाया गर्भ से यमराज अउ यमुना मैया। कइसे? अब बड़वा नाम के स्त्री रहिस ना, ओकर से दो पुत्र होइस, एक के नाम अश्वनी अउ एक के नाम कुमार। एके नाम सही लागथे अश्वनी कुमार, लेकिन अलग-अलग हे ओमन। ये देवलोक के डॉक्टर हे, उही मन प्रकट होगे। अब प्रकट होइन तब कहे लगे, राजा, का बात हे? कथे, अब देखा तो हो महाराज, हे नी? हाँ, एक ले दू भाग कर देते। अश्वनी कुमार मन कथे, अइसने केस तो एको घांव नी आय रहिस यार, कहा। अब माता मन के गर्भवती होथे, ये कइसे होगे? अब काला बतान ददा, दवई बूटी ल अंते तंते खा पारेन। हे नी? अब एक ले दू भाग कर, प्राण ल बचा। हाँ, अश्वनी कुमार कथे, ऑपरेशन करना पड़ी। ये कमंडल ले जल निकालिन अउ छींच दिन, बेहोश होगे, ऑपरेशन करके लइका ल निकाल दिन। हाँ, ऑपरेशन कर दिन गा। ददा के पेट ले लइका निकल गे, उही लइका के नाम होइस मानधाता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, युनाश्व राजा के ओकर पेट ले, अपन ददा के पेट ले जनम लिस, ओकर नाम मानधाता, ओकरे बेटा के नाम मुचकुंद ऋषि, जे काल्यवंत ला जला के राख करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब एके ठन केस अइसे रहिस, उ दिन ले हमन आवेदन लिख दे, नी सकन ददा जा, जेकर डिपार्ट हे तिही समझाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक केस हे नी, तो भगवान के दया, सब देवता मन पहुंचे लग गे। कहाँ? ब्रह्मा करा। ब्रह्मा लोग लइका बनात हे, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में हे। अउ हमन ले ज्यादा दूसरा जीव ल बनाए भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, अउ कुकुर के छे ठन। भोरहा मत रबे। कुकरी के 40 ठन अंडा, सब जीव सृजन करत हे वह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा ल जाके पांव परी, प्रणाम महाराज। आव, आव, सब देवता कइसे आत? वो तो शंकर जी धनुष ला रावण ला दे दे हे गा, अउ लंका लेके जाही तो ओकर मरना दुर्लभ हे। अइसे किहिस नी, यहू शिव जी जी बड़ विचित्र हे, जेला पाथे तेला दे देथे रे भाई। त चलो शिव जी के दरबार जाबो। जम्मो देवता भगवान शंकर के दरबार चले लग गे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ब्रह्मा जी ल देखिस, "आव, आव महाराज, आव, कइसे आत हो?" अब धनुष ला काबर दे दे रावण ला महाराज? अगर लंका लेके जाही रावण ह धनुष ला ना, त लीला बिगड़ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "अरे नी सके जी, एकक धरती के वजन हे ते लेगे सकही? त देवता मन रहय ते मन कथे, काला नइ सकही, सुरता सुरता के लेग जाही कहाथे। अइसे सुरता सुरता के लेग जाही। गांजा मांजा ल पिए रथे, जेला पाथे तेला देथे। शिव जी कथे, का कथो? कहीं नइ होय, हमर आपसी गोठ हे कहाथे। शिव जी कोन बोलही उसने? मने मन में बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वा डोंगरी ल उठा देथे भइया कैलाश ला, अउ धनुष ला धर के जाय ल नइ सकही। अरे तुमन ला विश्वास नहीं हे, अरे नइ सके गा लेगे ला, काला नइ सकही, लेगत तो हावे कहाथे। तुमन ला विश्वास नहीं हे त ले ठीक हे रे भाई, ओकरो व्यवस्था कर देथों। ओतकी जुवार गजानन ल बलाय लग गे। हाँ, गजानन प्रगट होइस। हाँ, शिव जी कथे गजानन, हाँ, एक काम कर, रावण ह धनुष ल धर के जात हे लंका, वो धनुष ल लंका लेगे ल मत सके, अतकी काम कर देबे। कथे, हव पिताजी, आज्ञा के पालन होही। गजानन चरवाहा के रूप धारण करिस अउ गइया धर के ओती ल आथे, रावण तरबतर पसीना में वो धनुष ल धर के एती ल जात हे। त गा, अउ गरवा चरवाहा बन के गजानन आघू म खड़े हे ददा। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो माँ। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो माँ। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो माँ। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो माँ। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछुड़ा। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछुड़ा। कौने रंग हावे चरवाहा, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो माँ। गइया चराए प्रतिपाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो माँ। ओ गइया चराए नंद लाला हो माँ। गइया चराए प्रतिपाला हो माँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पसीना में तरबतर जात हे। भगवान के लीला देखो, ओतकी जुवार रावण ला लघु शंका लाग गे। देख, हे नी, ए मनमाने पिए रहिस होही पानी कांजीर दोखहा। कइसे? शरीर साथ नइ देथे। कइसे करों भगवान, एला मढ़ाय ल नइ कहे। अब मढ़ा डारहूं त उठाय ल नइ सकों, कइसे करंव? कइसे? त जेकर से भगवान ल काम लेना रथे ना, भगवान ओकर मति हरण कर लेथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला बता हे, ये धनुष के वजन एक धरती के हे कहे। कइसे? लेकिन रावण का गलती करत हे? वो चरवाहा ल बलाय लगे, "ए, ए बाबू, एती आ।" "काय गो?" "ये धनुष ल धर।" "वो मैं नइ सकों भाई।" "अरे एक कनी धर, मोर आत ले।" ओला बता हे का, एकक धरती के वजन हे कहिके। अब एकक धरती के वजन हे, तेला अलवा जलवा चरवाहा टूरा उठा दिही। भले वो कोन हे तेला वो जानत हे, लेकिन रावण थोरे जानत हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "एक कनी धर मोर आत ले जी, एक कनी।" अइसे फेर जादा जुवार ले मैं नइ सकों भाई, एक कनी। "हाँ, हाँ, दे।" वो तो गजानन दे गा। अइसे टाप ले धनुष ला धर दिस ददा। रावण चल दिस, अब बइठे लघु शंका, वो आबेच नइ करे। ये लघु शंका हे ते बड़े शंका हे ते। अई नर जादा जादा 5 मिनट, 10 मिनट, ये कहाँ के आबे नइ करे, बइठे हे। ये कथे, "बाबा, मैं गाय चराय ल आय हंव, ते धनुष ला धरे बर आय हंव।" ये मढ़ा दिस धरती में गा, अउ धरती माढ़िस ना, त तीन पृथ्वी के वजन हो गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन पृथ्वी के वजन बढ़ गे। ये रावण अइस ओती ल गा, आके देखथे धनुष माढ़े। वो चरवाहा लइका ल कथे, "ए, कार मढ़ा दे?" "त मैं सकहूं त तो।" "एक कनी महूं केहे, वह 1.5 घंटा म आत हस। अउ धनुष माढ़े हे जी, उठा लेग जा किहिस गा।" तिल भर तो टारतिस गा, तिल भर टारे नइ सकिस। रावण पछता गे, "कहां कहां एला दे पारेंव मैं।" वो तो शिव जी कहे रहिसे के धनुष माढ़ गे ते उठाय नइ सकस कहि। रावण पछतात ले लंका चल दिस, अउ गजानन वापस आइस ना, तब देवता मन ल कथे, "काम हो गे भई, वो धनुष माढ़ गे।" "कहां? कहां माढ़े हे?" कथे, "जनक के राज में।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी राजा हे, ओकरे राज में वो धनुष माढ़े। हाँ, त अउ नइ उठाय सकिस जी, अइसे कथे, "वा, तनी आत रहिसे, नइ सकिस। वा, वो अउ लेगही भइया, वो घेखर हे," कहाथे। तब तो शिव जी हांसे लग गे, "अरे, वो धनुष अलवा जलवा धनुष नइ होय, त कइसे वो धनुष के वजन बाढ़थे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं त बताय रहेंव का वो धनुष ला नइ लेगे सके कहिके, अउ तुमन ला विश्वास नइ रहिसे। हव, त वो का के धनुष हे महाराज, तेमे वजन ओकर बाढ़ जाथे। वो धनुष का के, लोहा के, तांबा के, चांदी के, सोना के, के लकड़ी के, काय के धनुष हे? शिव जी कथे, ना तो सोन के धनुष हे, ना तो चांदी के धनुष हे, ना लोहा के धनुष हे, ना तो तांबा के, ना तो लकड़ी के, त काय के? मइनसे हाड़ा के धनुष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी हाड़ा के धनुष हे वो ह। अरे, त कते आदमी म अतका पावर रही जादा, तेकर हाड़ा के हथियार बनाए हे। त दधीचि नाम के महात्मा, संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। दधीचि अपन शरीर ला दान कर दिस, अब विश्वकर्मा ओकरे हाड़ा के हथियार बना के देवता मन ला दे हे, उही हाड़ा के हथियार धर के दुनिया के रक्षा करत हे। इंद्र देवता वज्र धरे ते काय, उ तो पक्ति हे, रीढ़ के हड्डी वो, वज्र किहिस नहीं त ओकर बबा नहीं बाँचस। ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, ओकरे हाड़ा के हथियार हे, अउ ओकर वजन बाढ़थे तेकर कारण हे का? दधीचि के आत्मा वो धनुष में हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे दिन परमात्मा हा ओला छी दिही नी, उही दिन ओला मुक्ति मिल जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती ओकर वजन बाढ़थे, तीन पृथ्वी के होगे, जीव पर गे हो धनुष में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे महाराज, अतका बड़ महात्मा के शरीर दान करे हे, तेकर से बने हे वो, अउ तोर धनुष हे। अब वो इसने परे रही, थोरे बने, ओकर पूजा करने वाला होना चाहिए। अउ जनक ह तोर चेला ए गा, त जाके ओला बता देते, पूजा करतिस ओ धनुष ला। अब उठाए ला त नी सकन कोनो, अउ जोन कर माढ़े तेकर पूजा करही, त कोन बताए ल जाही? अइसने कहिके सोचत हे सबो झन। ओतके जुवार कैलाश में कोन पहुंच गे ददा? अरे परशुराम जी, परशुराम जी, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवा ना लागे रामा, आवा ना लागे रामा। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे सुंदर परशुराम तीर्थ याटन करत आथे कैलाश पर्वत। त कैलाश काबर आथे परशुराम ह? ओला मातृ हत्या लगे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, एक दिन के बात हे, जमदग्नि ओकर पिताजी, अउ ओकर माता के नाम रेणुका। कइसे? अउ आठ भाई हे परशुराम मन, सात झन। हव, अउ पुत्र रिहिसे, अउ आठवां नंबर के परशुराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त परशुराम लकड़ी लाने ल गे हे फरसा धर के, सात झन ओकर भाई हे, ते मन माला जाप करत हे, अउ जमदग्नि घलोक माला जाप करत हे। ओतकी जुवार रेणुका मैया हा गंगा में स्नान करे ल चल दिस, अउ गंगा में नहाए बर गिस ना, त उहाँ देवलोक के अप्सरा मन नहाए ला आ रहय, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा। कइसे? हाँ, ये मन डांसर हे। अब एक झन ओकर पति गंधर्व, चित्ररथ गंधर्व, वो पेटी मास्टर हे। अब एके झन ओकर पति, छे सात झन ओकर पत्नी, अउ ओकर घर वाला ल बइठारे हे, अउ पानी छींच छींच के नहवात हे, भैंसा ल धोथे के हे सही। हे नी, सबो झन घेरे रहय गा, छे सात झन नारी हे, अउ एक झन पति, अउ सबो झन पानी छींच छींच के ओला नहवात हे। एला देख डारिस परशुराम के ओकर दई ह, अउ देखिस कथे, "अई, देख तो पुरुष ला कतका सुख हे, अपन छे सात झन पत्नी मन ओला पानी छींच के नहवात हे, महूं छींच देंव का?" कहा। त तोर घर वाला ल छींच डार, दूसरा घर वाला ल पानी छींचबे। कइसे? आठ लइका के महतारी हे, तेकर मन विचलित होगे। देखा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम ह कतका जुवार मुड़ी में बइठ जाही नी, ओकर कोई ठिकाना नहीं, उमर के लिहाज नहीं हे। त गा, वह बेटा बहू आगे, नाती नतरा, ते डोकरी मन भाग जात। हम दुनिया घूमत हन भाई, जानत हन। कइसे? ये कलजुग हे ना, कतका जुवार काम ह मुड़ी में बइठही तेकर ठिकाना नहीं। अई कोन हे यहाँ भागी ते कथे, काला कबे? डोकरी होते हे भागा दुखही। ओकर नातनी नतरा हे या बहू बेटा हे? ये बात हे, वेद पुराण में बरनन होय हे, ते नानमुन बात हे गा। रेणुका, परशुराम के ओकर दई, आठ लइका के महतारी, अउ दूसरा घर वाला ल दूसरा नहवात हे, ओकर घर वाला हे, वो कइसनो नहवाय, तोला का करना हे? तब महूं पानी छींत देंव, का कहात हे? पति के रहत ले दूसरा पति कामना करिस, मन में व्यभिचारी हो गे, एला महात्मा जान डारिस। कोन हा? जमदग्नि। त गा, अब नहा खोर के आइस गा, पानी धर के, अब जइसे आइस हे, जमदग्नि कथे, "रेणुका, तोर पाप रूपी कदम ले आश्रम में मत रह।" त मैं त कहीं गलती नइ करे हंव। कइसे गलती नइ करे हस? दूसरा पति ल नहवाय बर सोचे नहीं। अई मैं उसने सोचे, हो तो गे, अउ का हे? सोच तो डारे। कइसे? ओकर बेटा मन ला कथे, अउ रहा ते मन ला, "रे पुत्र हो।" कइसे? तोर माता जी बड़ा जघन्य अपराध करे हे, पति के रहत ले दूसरा पति कामना करे हे, तेकर सर ला कलम कर दव। काट दे एकर मुड़ी ल किहिस नी, ओकर लइका मन कथे, "अपन के दई ल कइसे मारबो नी यार?" किहिस। ओमन मुड़ी ल गड़िया दिन, ओतकी जुवार परशुराम आइस। अब परशुराम आइस ते लकड़ी ल पटकिस गा, पसीना म तरबतर, फरसा धरे हे। परशुराम, "पिताजी, आज्ञा पालन हो।" "काय आज्ञा हे?" "तोर माता के सर ल गोंद दे" किहिस, छकाक ले दे दिस जा। काबर कहिके नी पूछिस ओ। उठाइस फरसा अउ छक ले रेणुका माता के ओकर, हाँ, गर्दन ल काट दिस गा। जमदग्नि कथे, "बेटा, ये तोर भाई मन घलोक मोर आज्ञा के पालन नी करे, यहू मन ल काट दे।" छकाछक आठ मर्डर करिस परशुराम। सात झन ओकर भाई के, एक झन ओकर दई के। कइसे? अउ सत-सत अठ-अठ मर्डर करही नानमुन हे वो, लहू रकत में बूड़ गे, अउ फरसा ल मढ़ा दिस कहाँ? जमदग्नि करा, अउ चरण में आ गे। कहे लगे, "बेटा, तोर पितृ भक्ति से मैं प्रसन्न हूँ। तोर महतारी ल काट दे केहेंव, काबर कहिके नी पूछे, भाई मन ल काट दे केहेंव, ते जबान नी लगाय, मोर आज्ञाकारी पुत्र आस। अब का बर चाहिए बोल, का वरदान देंव?" कथे, "पिताजी, हे नी, मोर भक्ति से प्रसन्न हस गा?" कथे, "हव बेटा, तोर पितृ भक्ति से मैं प्रसन्न हूँ। अब का मांगबे तेल मांग ले" किहिस नी। परशुराम कथे, "दई अउ भाई मन के मुड़ी जुड़ जाय" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दई अउ भाई ल मारे हंव ना, ते मन, हाँ, के मुड़ी जुड़ जाय, जी जाय, अउ जाने मत मैं हथियार चलाय हंव तेला, नित माता के मन में दुख होही, मोरे बेटा मार दे रिहिस कहिके। ओमन भुला जाय, दई अउ भाई मन जी जाय। जमदग्नि कथे, "वाह बेटा, हे नी, पिता के आज्ञा के घलोक पालन करे अउ अपन भक्ति से ओमन ल जियात घलोक हस।" तथास्तु किहिस गा, हाथ ल अइसे करिस, कटे रहय ते मुड़ी मन जुड़ गे, हमन जेंव तेंव हन कहत, अउ पुजवन परे हे तेल नी जानत हे। त गा, कइसे? एला जमदग्नि अउ परशुराम जानिन। त मारे के आर्डर कोन दे सकथे? जेमे जियाए के पावर हे। हे नी? परशुराम के परीक्षा भी ले हे वो, रहा तो एक अतका पितृभक्ति, त जियाए के पावर हे ते त मारे के आर्डर दे सकथे का? अउ आजकल हमन कहीं नी जानत ते, "मार रे मार, मरत ले मार दो" कहल। हव, अब मर जाही त ते भोगबे, वो मरइया सजा जाही, जियाए सकबे का ओला? त हमन मारे के आर्डर दे सकथन दादा, जियाए के पावर नहीं हमर में। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम जिया दिस, लेकिन मातृ हत्या त लग गे, हथियार चलाय हे माता ऊपर, त पाप ह कइसे कटही पिताश्री? एक काम कर बेटा, ते तीर्थ याटन करत जा, तीर्थ यात्रा करत करत जाबे, हे नी? अउ आखिरी में कैलाश चल देबे, शंकर जी के आज्ञा के पालन करबे ना, हाँ, तहन तोर मातृ हत्या कट जाही। कथे, "अहो भाग महाराज।" उही दिन ले परशुराम तीर्थ यात्रा करते करते कैलाश पर्वत चले आत हे। त गा, हे नी? जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ। गाय करो दाई हो, आघुच के मन उसने करहू त कइसे बने? कइसे? हाँ, भजन ल गाय करो तब तो बनही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम तीर्थ यात्रा करत आत हे, देखिन तब तो प्रणाम करे लगे, "प्रणाम भोलेनाथ, आव, आव परशुराम, आव। अब एक ठन आज्ञा के पालन कर।" कथे, "ओकरेच बर तो आए हों गुरुजी, एक काम कर, ते जनकपुर जा अउ जाके जनक जी ल कबे, हाँ, के पिनाक धनुष शंकर जी के माढ़े हे, ओकर नित प्रतिदिन पूजा करही। अउ ते बता देबे, अउ महेंद्रगिरी पर्वत चल देबे तपस्या करे बर।" अइसे किहिस, "हव प्रभु, एक ठन समस्या हे।" "कइसे?" "मैं मातृ हत्या लगे हे मोला, अब ओकरे निवारण करे बर आए हों, पिताजी के आज्ञा से।" "अरे उही में त कटही जी।" "कइसे?" "धनुष के पता ल बता देबे, अउ ते महेंद्रगिरी पर्वत चल देबे तपस्या करे बर। अउ जे दिन धनुष ह टूटही ना, ती दिन तोर तपस्या टूटही। अउ धनुष के टोरइया ल देखबे रे, तहन तोर मातृ हत्या कट जाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "धनुष के टोरइया ल देखबे नहीं, तहन तोर मातृ हत्या कट जाही ददा।" ये त भगवान के दर्शन करे ले बड़े-बड़े पाप के नाश होथे। नानमुन बात हे? परशुराम के मातृ हत्या कामे कटही? केवल भगवान के दर्शन करे से। वो धनुष के टोरइया ल देखबे नहीं, तहन तोर मातृ हत्या कट जाही जी। यहाँ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रसन्न होगे परशुराम अउ जनकपुर चले लग गे ददा। हाँ, संत दरस जिमि पातक टरई। संत दरस जिमि पातक टरई। सरदा तप निसि ससिया बहरही। सरदा तप निसि ससिया बहरही। संत दरस जिमि पातक टरई। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे। सुंदर, हाँ, चले लग गे कोन हा? हाँ, परशुराम जनकपुर चले जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनकपुर पहुंचत हे, जनक जी देखिस तब तो वो दूसरा ब्राह्मण, वो में अंतर हे। हाँ, दूसरा ब्राह्मण हा आशीर्वाद देवइया, ये पूजइया गजइया हे ददा। 21 बार छतरी से बिहीन कर दिस। हाँ, धरती कांपे ओकर नाम से, वइसे ब्राह्मण हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, परशुराम ला देखिस तब तो कांपे लग गे, "आव, आव महाराज, आव।" चरण पखारिन, चरणामृत लीन अउ सुंदर, हाँ, आसन दीन, कहे लग गे, "प्रभु, आपके दर्शन होगे, हमर जीवन सफल होगे।" त जनक ह घलोक युग ऋषि हे, महात्मा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शंकर जी चेला हे। हाँ, त ये परशुराम बड़ विचित्र हे, वो गजानन ला नी समझिस ते दूसरा ला काला समझही। एक दिन लड़ाई होगे परशुराम अउ गजानन में, हे नी? मारिस फरसा नी त एक ठन दांत ला टोर दिस ओकर। उ दिन ले त एक दंत होगे, हे नी? गजानन ह गा, एक दंत कथन नी, दू ठन दंत कथन। ओकर दू ठन दांत रिहिस, खिसा फरसा म दिस नी त आधा दांत टूट के जाए डहर। मैं का जानों गा, भोरहा मार पारे हूँ कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले ओकर नाम एक दंत होगे। अइसे, हाँ, परशुराम, शिव जी अउ पार्वती परम भगत, अनन्य भगत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 24 अवतार में भगवान के अवतार हे वहू। हाँ, परशुराम ल पाँव परिस, कहे लगे, "राजन, मैं अकारण नहीं आए हूँ, अउ कारण हे तब आए हूँ।" शिव जी का आदेश हे। कइसे? शिव जी के पिनाक धनुष तोर राज में माढ़े हे, अउ ओकर नित प्रतिदिन तोल पूजा करना हे। कथे, "कते कर हे महाराज, मैं मंगवा लेतेंव।" वो मंगाए नहीं सका, तीन धरती के वजन हे, तेल उठाए सकबे? वो जोन मेर हे तिकर पूजा कर ओकर। ये साधु उठिस अउ महेंद्रगिरी पर्वत चल दिस तपस्या करे बर। अब एती जनक जी हा वो धनुष करा ला, हाँ, घेरा मरवा दिस ददा, अउ नित प्रतिदिन पूजा करत हे काकर? शिव जी के नाम से वो धनुष ओकरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते मीनाक्षी।